महात्मानं मार्कण्डेयं महामुनि व्यासशिष्यो महातेजः जैमिने तजपच्छताम् नागेभ्यो नमः नागपत्नीभ्यो नमः प्रसादस्वामलाचरणं प्रदेश शोभशोभितं स्वाहा समानं स्वाहा ओम अक्षोरेतान नम्बोडं मया हे नम्बोडं मेतदा ब्रह्मद पालदेन स्वाहा गदाराणां तत्रहं स्वाहा ओम चिन्नतेषां गृहे क्षेमं चिन्नतां प्रथम स्वाहा ओम कथं दैति नस्तुता दुर्गता चिन्नवे सुता स्वाहा ओम राजोवाच स्वाहा ओम येनरस्तो भव अनुते पुत्रदा राजविद्फलैः स्वाहा ओम तेषु किं भवतस्तेहमनवद्भातिमानसं स्वाहा ओम वैशौवाच स्वाहा ओम देवमेतद्यता प्राह भवान् दुर्गमतः किं करोमि मम निश्चुरतापन स्वाहा ओम ये सन्तज्जित प्रत्यहं तनदब्धेर्विराजतः पतिस्वजनहार्दं च हार्दिते स्वेवेव न स्वाहा ओम गणे तन्ना विधानामिदानन्द विभामते यत्रेम प्रणं चित्तं विगणे कविवन्दश स्वाहा ओम तेषां चितने विश्वासो धर्मरसञ्जरायते स्वाहा ओम करोमि किं मनस्ते सुप्रेतिषु निष्फलं स्वाहा ओम मार्कण्डेयं वाच स्वाहा ओम ततस्तौ सहितौ विप्रतं मुनिं समपस्थितौ स्वाहा ओम समाधिर्नाम वैश्यसौ सजप विजय ममत्वा कृतवानसौ स्वाहा ओम तुष्टिमेतन् महाभागे नमो ध्यानेनो रमे ममास्य भक्तेषु विवेकान् सत्यमूढता स्वाहा ओम सर्वात् स्वाहा ओम ज्ञानमस्ति समस्तस्य जन्तोर्विजयगोचरे विजयास्य महाभागयान्ति चैवं पृथक् स्वाहा ओम दिवान दाप्राण लक्ष्यचित रात्रावंदा सदापरे केचित दिवातारा प्रप्राणिदा स्तुल्यदस्त यस्वाहा ओम ज्ञानोम जासत्यं केवलदय है केवलम यतो मित्यं सर्वे पशुपक्षि मृगाद यस्वाहा ओम ज्ञानं जनं रसायना यतेषां भगवच्छिरा मनुष्याणां यतेषां संजनं यत्तो भजो स्वाहा ओम ज्ञाने तिसतपक्षीदां पतंगा कामदेशो कर्मोक्षात् धर्मोहा पीजमाना विक्षुधा स्वाहा ओम अनुगाम व्याजादारा शाश्वतं प्रते लोभासत्तु नारायणं वेदान् किन्नपश्य स्वाहा ओम तथापि मोहामृत्रे मोहकर्त्रे निपाताः महामाया प्रभावेन संसार स्थितिकारण स्वाहा ओम तथा त्रिविधे कार्यो देवगणित्रा विगतपते महामाया हरेशेषा तुया सर्वोच्यते जगत् स्वाहा ओम ज्ञानिनां जितांसि देवी भगवतीता तदा वैकुंठ मोहाय महामाया प्रयच्छति स्वाहा ओम तया विप्रजते विसंजगते चराचरं सैषा प्रसन्ना वरदांगणा भूमुक्तये स्वाहा ओम साविद्या परमं हेतुभूता सनातनी स्वाहा ओम संसार बंध हेतुष्ट सैव सर्वेश्वरेश्वरी स्वाहा ओम राजोवाच स्वाहा ओम भगवन्ता देवी महामायत्यां भवान् प्रवीतगत उत्पन्ना साकर्णा शास्त्रकंडि स्वाहा ओम यत्प्रभावात् देवी स्वरूपा यदुद्भवा स्वाहा ओम तत्सर्वश्रोतरिचालितो ब्रह्मविदाम्बर स्वाहा ओम रसुरवाच स्वाहा ओम नित्यभागमूर्ति स्वया सर्वमिदं ततं स्वाहा ओम तथापि तत्समुत्पत्तिर्बहुधा श्रूयता मम स्वाहा ओम देवानाकार विद्यतनाविर्भवसायदा उत्पन्नेषु आलोके सानिध्या विविधीयते स्वाहा ओम योगनिद्राय धामस्व जगते धांगलेशते आस्तीर्यशेषमभजत्कल्पाद्य भगवान् प्रभु स्वाहा ओम तदा जोगुरो विख्यातो मृगोषभ विष्णुकर्णमनोद्भव दाविद्येकं देवे जननी परा स्वाहा तथा देवी सुं तै दत्तुजयगदा तै दत्ताले देवी तमसा स्वाहा ओम ययात्यात् विस्तृता जगत्पाद कियोगदा गोविन्द्राम संदीतः तत्त्वं सु गृहेश्वर स्वाहा ओम विष्णुशरीर ग्रहणामहमीशान एवदा कारिकाते लोकस्त्वं सत्तोतुं शक्तिमान् भवे स्वाहा ओम तत्त्वं प्रभावै सुदारे देवंतदा मोहयतो राजर्षवतनो बलकेतमो स्वाहा ओम प्रबोधन्त जगत्वानियता मत्तो नमः स्वाहा ओम बोधचक्रे रामस्य अंतरे तो महासुरौ स्वाहा ओम रचनवाच स्वाहा एवं स्तुतास्ता देवी तावती प्रवेशा विष्णोः प्रबोधनार्थाय रहन्तं मृगैतमो स्वाहा नमस्या देव्यास्तु मोयः कृतवदानिते ऐं ओम स्वाहा नमो देवी महादेवी शिवाय सर्वमंगलः नमः प्रकृते मत्राय यथा विधनात्मना
श्रीं कृष्णराज स्वाहा ओम देवासुरमुद्यम्बोडमभजतम्बुरा महीशेखराणामतिवेदेवानन्दवरन्दे स्वाहा ओम तत्रासुरेर्महावीरे देवधीनम्बराजितं चित्रातकलादेवानिन्द्रोमं महिषासुर स्वाहा ओम ततः पराजितादेवापत्नयो निप्रजाविं पुरस्कृतकृतान्तत्रैत्रे शरणध्वजो स्वाहा ओम निरावृतं देवदत्तमहिषासुरचेत्रं दशागतयामास देवानुपविस्तरं स्वाहा ओम सूरेन्द्राग्निजो किमस्य वरुणस्जा ओम दुर्गा दुर्गा सर्वे तेन देवगणा भुवे वितरञ्च तामर्चामहि जैन दुरात्मना स्वाहा ओम चित्तं निशम्य देवानामचां समूदरः चकारकोपं शुम्भस्य प्रकटे कुटिलानन्दो स्वाहा ओम अन्येषां देवदेवानां चक्रादीनां शरीरतः निर्गतं अत्तेज तत्सैकं सर्गस्य स्वाहा ओम अतुलं तत्र अत्तेज सर्वदेव शरीरं एकस्थं तत् वन्नादे व्याप्तवा तत्रैव दिशा स्वाहा ओम ये नत्र योरेभ्यं मध्यं ते नृणता भूत वारुणे गंगोरोदितं पस्तेजा भव स्वाहा ओम तस्यान्तदा संभूता प्रजापत्येन ते जुगा नय नत्र देवदत्ते तथा पावकते जसा स्वाहा तेजोरा समुद्भवान् धामलोके संप्रापुरबला वैशाखिवा स्वाहा ओम तक्षरं च तत्र वाचस्तोत्पाट्य सुदक्षरः जन्तकवर्ण शक्तिं ददो तस्य हुताचन स्वाहा ओम ददो तस्य रक्षाशो घण्टा वैरा अवदाद्य कालदण्डाज मोदण्डं पाशं तां पपजत्पदौ स्वाहा नागमण्डलं समस्तरोपगोपे जगदस्मिन् स्वाहा कालश्चतुर्थ अन्तर्गं तस्य चर्मयुग्मनं शारोत् क्षीरोदष्टावनं महारामतरे तथाम्बरे स्वाहा ओम चूडामणीन्द्र आदिव्यङ्कुण्डले घटकानि च अन्तर्गन्धं अशुभ्रं कीयूरं सर्वबाहुषु स्वाहा ओम मङ्गले कृता समस्तात् मङ्गलेश्वर स्वाहा ओम विश्वकर्मादोतसेवरशं जातिर्मलं अस्त्राण्येकरूपाणि तदापि द्यञ्जलं च स्वाहा भक्तदा मालां षडस्य रचना परां प्रदस्तलस्तसे पङ्कजं जातिशोभनं स्वाहा ओम शेषश्च सर्वदा जेषो महामणिभूषितं नागारं दत्सेदत्तय प्रतिमेजवान् स्वाहा विभूषणे रायदेशदा सम्मानितनाथो जयकाटः सम्मोहर्मो स्वाहा ओम नित्यानादेन धोरेण समापृतं नभः अमायिकात् महाप्रज्ञो महानमो स्वाहा अक्षरसकलालोका समुद्राजगम्बरे जटालवसुदाते रसकला शमहीधरा स्वाहा जय देवा सामोदा सामोदो दिमवारें ततो भक्तिं स्वाहा कृष्टा समस्तं संगतं त्रैलोक्यं अमरारया सन्नताकिल विन्यासि समस्त दुर्गायुधा स्वाहा क्रोधादापाचा महिषासुराभ्यदा सप्तमशेषै रसरेर्वत स्वाहा ओम ततशो देवी व्याप्तलोकत्रयं तुषा बाधाक्रान्तं शुभं किरीटो लकिताम्बरां स्वाहा ओम सर्वदाशे पादालोज्जन स्तेजां दिशोज अत्रेण भवन्तात् व्याप्तं तथा स्वाहा ओम तदा प्रवक्तयत् संदया देवेश्वरद्विषां दृष्टासेवो दावतीरादेवी दितिकन्तरं स्वाहा ओम महिषासुरेण क्षराख्यो महासुरायुधेकमराचान्ये चक्रं वमनान्य स्वाहा ओम तथा नामे देशकृतग्राख्यो महासुरायुध्यायित आनन्दहासुरेण महान स्वाहा पंचाशत्चतुर्वेदो महासुरः ऐतानां च दैषण्ये पात्रणे विवेरणे स्वाहा ओम विदवासहस्रे गिन्ने के परिवारितावृतोरतानां कोट्या जयतेरस्मिन्नयज्यत स्वाहा ओम विदालाख्यो युत आनन्दपञ्चाशत् दर्वायुतैः युतेषैः गेतत्र रथानां परिवारः स्वाहा ओम पुण्यजोत्ताशौरतानां धैर्वदायुधसंगे ज्ञातातत्र महासुरा स्वाहा ओम कोटि सहस्रैर्दोतानां दजनां तदा हजानां च प्रतो युद्धे तत्रात्मो महिषासुर स्वाहा ओम कोमरेण बालैः जगत्तेर्मुतलेन्द्रायुधसंगे जागर्ते वृषभट्टजै स्वाहा ओम केतिद्दक्ष वसक्तिकेशि पाशा अग्रामरे देवी खड्जल आनन्दतेतां हन्तो मृतक्रम स्वाहा ओम काविदेवी रत्नानि शस्त्राणि त्राणि चण्डिका नीले भवदिष्टे अर्चित्राणि मक्षणे स्वाहा ओम अनायस्तां नादेवी तुजमाना असुरशिवे मुमोचासुरदेहे सत्राण्यस्त्राणि जयेश्वरी स्वाहा ओम सोऽपि कृत्वा गडोदिजावा अनकेसरे चितारसरिणे दवनेषु विभूताशन स्वाहा ओम विश्वासां चयासा युद्धमारणे निकातये वसत्य सम्भूता गणाश्च सहस्र च स्वाहा ओम युधस्ते वृषभेन्द्रिवानातिवक्षते नाशयन्तो शरणादेवी शक्तिवरुं विदा स्वाहा अवादेन पटाङ्गणा शङ्का उदापरे वृतङ्गाश दिव्यं तत्त्वं तपस्वमे स्वाहा देवी त्रिशूले नगरया शक्तिवृष्टवे चट्टादिशुद्धवस्तका नमः सुरान् स्वाहा ओम पातयामास दैवान्यं घण्टा सुमोहिता सुरान् भाषेन मध्वाचार्य नगरशयत स्वाहा ओम केचित्तादिराग्निस्तेकसभादिस्रापरे गोर्धानि पादे नगरया भूषेरते स्वाहा ओम वेवोच्चके चिद्रुद्रमुसलेन वचम्मताः कृतिनिमित्ताभूम विनाशेन वक्षते स्वाहा ओम निरान्तराजरोगेण अक्तानि शुक्राद्रे तेनानुकारणा प्राणमूलं सुदशासना स्वाहा ओम केशादित्ता
वच्चन्दा चिन्नदेव अतदा प्रश्रां स्वे वन्देगा वन्ये मध्ये उदारता स्वाहा चिन्नगंगा सेवेद्रव्यामः गुरां एकवाक्कृणाकेत देव्यादा तदा स्वाहा चिन्ने पिताने शिरसि पतिता पुनरुच्चिता हंसा प्रेतयुद्धे तुर्यनयाश्रुता स्वाहा प्रबन्धाच नगरदाकस्य सृष्टवानयागत दिशेन वाचं दोदेवी वन्दे महापुरा स्वाहा ओमाचितेन नागास्ते रत्रेश वसुन्धरा अगम्यासा भवात् प्रेत्रा पुनहारण स्वाहा कोणिदोगामः व्यपस्य सद्दप्रसस्वतस्य जागरेण्ये नवानां दुर्वादिनां स्वाहा कोणेन महादेवतुराणां तथामिकान्ये क्षेमे तावनित्रणदार महातेजं स्वाहा नमः नागवतुदं दुतकेसरा शरीरेभ्यो हरि रामसूनि वैषण्वते स्वाहा देव्या गणेश तदकृतं युद्धं तथा त्रैः यतैषा देव पुष्पवृष्टिमुतो देवी स्वाहा नमो देवे महादेवे ओम निहन्यमानं तस्यैन ओनो महासुरा सेनानिधि स्वतादेव योगमतामिका स्वाहा ओम तदेवीन्द्रवर्षे नमः सुमरेन्द्राय दायिरेतं गंगोयवशीरतोय स्वाहा ओम तस्य छित्वा ततो देवी लीले वशरोत्तरं जघानतर गाणकाने गंकारं देवादिनां स्वाहा शिष्येन दत्तस्यं भजन्ता समक्षरं इत्यादि गात्रे शिन्दस्यं मानवाशमे स्वाहा ओम सत्यं नदन्वा विरतो हतास्यो हतसारतिः अभ्यदावततां देवी खड्गधर्मजरोत्तर स्वाहा ओम महास्य कंठे नासिककारेण ओंकने नाटकामके ओम तस्याः कड़दोरजं प्राप्य पफानं नवनन्द्रासतो दिग्राशूलं तपोपालनलोचन स्वाहा
Om
ओत्रेत्वं ग्रहाणस्तस्त्रं जपन् ದುರ್ಗಾ ಭಗವತಿ ಕೈ ಮುಗಿದು ओम दुर्गायै नमः ओम दारिद्र्यतमन्यै नमः ओम दुर्गत्यै नमः ओम दुरासदायै नमः ओम लक्ष्मी नमः ओम लज्जायै नमः ओम महाविद्यायै नमः ओम श्रद्धायै नमः ओम पुष्यै नमः ओम सुधायै नमः ओम ध्रुवायै नमः ओम महारात्र्यै नमः ओम महामायायै नमः ओम मेधायै नमः ओम मात्रे नमः ओम सरस्वत्यै नमः ओम शिवायै नमः ओम शशिधरायै नमः ओम कान्तायै ओम गायत्र्यै नमः ओम गायत्र्यै नमः ओम गंगायै नमः ओम दुर्गायै नमः ओम गीतधनस्वनायै नमः ओम छन्दोमयायै नमः ओम अग्ने नमः ओम छायायै नमः ओम चार्वङ्गे नमः ओम चन्दनप्रियायै नमः ओम अजारूढायै नमः ओम भृत्यै नमः ओम हरिहरप्रियायै नमः ओम वज्रहस्तायै नमः ओम वरारोहायै नमः ओम गर्भदक्षे नमः ओम वरप्रदायै नमः ओम दुर्गायै नमः ओम महाकाल्यै नमः ओम महालक्ष्मी नमः महागणपतये नमः अष्टोत्तर शतनाम पूजां समर्पयामि।
भक्त मुहूर्तभक्त आद्यमात्रामुत्तरतो निधाय बर्हित पूर्णपात्रं निनयेत् गुरुभ्यो नमः गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै गणपतये गणेशोत्सामाहर्विष्टातमं कवेनां नरते दुःखे जते किन्दरारे महामर्कं माधवं चित्रमरुषा मतजाति गीतेषु नश्चातिशोभाय गङ्गाभागीरथ्यै नमः प्रार्थनां समर्पयामि ಭಕ್ತ ಸಮೂಹ ಅಂಜನೆ ಮಿತ್ತಲ ಗುಡ್ಡೆಗೆ ಆರಾಧನೆ ಮಲ್ಕನ ಸಮಸ್ತ ಭಕ್ತರಿಗೆ ಅಂಜನೆ ನೆಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ನೆಲ್ಕತ್ನ ಆಡಳಿತ ಮನೆತನ ಅಂಜನೆ ಊರ್ದ ಪರವೂರ್ದ ಮಾತು ಭಕ್ತರನ್ನಗಳು ಸೇರೊಂದು ಚಂಡಿಕಾ ಮಹಾಯಾಗದ ಪೂರ್ಣಾಹುತಿದ ಈ ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲು ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಲ್ತೋನು ಹೋಮಾಂತೆ ದೇವ ಪ್ರಸನ್ನ ದೇವರನ್ನಗಳು ಇಂಚಿನ ಯಜ್ಞಯಾಗದ ಅವಸಾನವು ಮಹಾಪೂರ್ಣಾಹುತಿದ ಈ ನಮ್ಮ ದಾದ ಮಾತ ಎಡೆಡ್ಡೆ ಇಷ್ಟಾರ್ಥನ ಮಾತು ನಮ್ಮ ದೇವರನ್ನಗಲಡ ದೇಹಿ ಪಂಡು ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾತು ಮತ್ತೊಂದಂಡ ಖಂಡಿತವಾದ್ಲ ಈಗ ನಮ್ಮನ ಪ್ರಾರ್ಥನೆಗೆ ಓಕೆ ಅನ್ನದು ದೇವರನ್ನಗೂ ಖಂಡಿತವಾದ್ಲ ತಥಾಸ್ತು ಪಂಡು ನಂಗೆ ಇಷ್ಟಾರ್ಥನ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ತು ಕೊಟ್ಟೇರಿಗೆ ಅಂಜಿತ್ನ ಈ ಪ್ರಸನ್ನ ಕಾರಡು ಅಪ್ಪೆಡ ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಿತ್ತಲ ಗುಡ್ಡೆ ಬಣ್ಣಗ ಬಹಳ ಒಂಜಿ ಪುರಾತನ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಸಪರಿವಾರ ಬ್ರಹ್ಮೆರೆ ನೆಲೆಯಾತ್ ನಲ್ಕತ್ನ ಜಾಗ ಅಂಜನೆ ಬ್ರಹ್ಮವೇದರ್ನುಲ ಒಂಜಿ ಕಾರ ಉರ್ದ ಜಾಗ ಎಂದರ್ಥ ಒಂಜಿ ಕುರುಹು ಮಾತ ಉಂಡು ಇಂಜಿತ್ನ ಕುರುಹು ಬೇತ ನಂಗೆ ಓಲ್ಲ ಮೂಲ ಸುತ್ತಮುತ್ತ ಓಲ್ಲ ನಂಗೆ ತೂವರೆ ತಿಕ್ಕುಚಿ ಅವು ಈ ಕ್ಷೇತ್ರಡು ಮಾತ್ರ ಅಂಜಿತ್ನ ಒಂದು ವೈಶಿಷ್ಟ್ಯ ವಿಶೇಷ ಒಂಜಿ ನೆಲೆಯಾತ್ ನಲ್ಕತ್ನ ಜಾಗ ಪಣ್ಣಂದನ ನಮಗೆ ತಪ್ಪಾವಂದು ಅಂಚ ಸಪರಿವಾರ ಬ್ರಹ್ಮ ದೇವಸ್ಥಾನ ನಮ್ಮ ಜೀರ್ಣೋದ್ಧಾರ ಮಾತ ಮತ್ತೊಂದು ಈ ವರ್ಷ ಮೂಜನೇ ವರ್ಷದ ಪ್ರತಿಷ್ಠಾವರ್ಧಂತಿ ನಮ್ಮ ಆಚರಣೆ ಮಲ್ತೊಂದುಲ್ಲ ವರ್ಧತೆ ಇತಿ ವರ್ಧಂತಿ ಪಂದ್ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಬೆಳಗುನ ಕರ್ಮಾಂಗದಾದ ಉಂಡ ಈ ಕರ್ಮಾಂಗಗೆ ವರ್ಧಂತಿ ಪಂದ್ ಪುದಾರಿ ಇನಿ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಬೆಳಗುಡುಂದ ಅಂಡ ಅವಳು ಬ್ರಹ್ಮಸ್ಥಾನಡ್ಲಂಚನೆ ವಿಶೇಷವಾದ ಪ್ರಧಾನ ಯಾಗ ಕಲಾ ತತ್ವ ಹೋಮನ ಮಾತ ಮಲ್ತೊಂದು ಕಲಶಾಭಿಷೇಕ ಪ್ರಸನ್ನ ಪೂಜನ ಮಾತ ಮಲ್ತದೆ ಅಂಚನೆ ರಕ್ತೇಶ್ವರಿ ಅಮ್ಮನ ವಿಶೇಷ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಬೆಳಗುಡು ಏರು ಮಾತ ಭಕ್ತರು ಈ ಜಾಗಕ್ಕೆ ಬರ್ತದೆ ಚಂಡಿಕಾ ಮಹಾಯಾಗನೆ ಆವಡು ಪಂದು ಅಂಚ ವಿಶೇಷವಾದ ಗುಡಾನ್ನ ಪ್ರೀತ ಮಾನಸಾಯಿ ನಮಃ ಪಣ್ಯಲ್ ಅಪ್ಪನ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥವಾದ ಪದ್ಮೂಜಿ ಅಧ್ಯಾಯಡ್ ಮಹಾಕಾಳಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ఒక మహా సరస్వతి పందలకత్న మూజి స్వరూపడు ఐక్యవాయినలకత్న దుర్గా పరమేశ్వరి దేవిని ನಮ್ಮ ಮಂಡಲ ಮಧ್ಯಡ್ ದುರ್ಗಾ ಯಂತ್ರ ಮಧ್ಯಡ್ ಅಗ್ನಿ ಮಧ್ಯಡ್ ಕಲಶ ಮಧ್ಯಡ್ ಪಣೊಂದು ಆರಾಧನೆ ಆವಾಹನೆ ಮಾತ ಮಲ್ತೊಂದು ಕಲ್ಪಸಾಯಿ ನಮಃ ಅಂದ್ ನಂಗೆ ಗೊತ್ತಿದ್ನಲ್ಕ ಅಪ್ಪೆಗೆ ಗುಡಾನ್ನ ಪಣ್ಣಂದ ಬಹಳ ಪ್ರೀತಿ ಇಲ್ಲಿತ ಚಂಡಿಕಾಯಾಗದ ಪರಮಾನ್ನ ಪಣ್ಣಂದ ಅಂಡ ಗುಡಾನ್ನಡ್ಲ ಅತಿಶಯವಾದ ನಮ್ಮ ಅರಮನೆ ಪಾಯಸ ಅಂತ ಪನ್ಪ ಪಣ್ಣಗ ಗುಡಾನ್ನಡ್ಲ ಒಕ್ಕಲ ಒಂಜಿ ಲೆವೆಲ್ ಬೇತೆ ಪಣ್ಣಗಕ್ಕೆ ಒಂಜಿ ಕಿಲೋ ಅರಿಗ್ 2 ಕಿಲೋ ಪಾಯಸ ಬೆಲ್ಲ ಪಾಡ್ದು ಮಲ್ತು ನಲ್ಕತ್ನ ಪಾಯಸ ಅಂಚ ಬಾರಿ ಸುಮಧುರವಾದ ಬಹಳ ತ್ರಿಮಧುರ ಯುಕ್ತ ಮಹಾಯಾಗಗೆ ಪರಮಾನ್ನನ ಬಹಳ ಬಾರಿ ಶ್ರದ್ಧೆಡೆ ಸಮೀಕರಣ ಮಾತ ಮಲ್ತೀರಿ ಅಂಚ ಅಂಚಿತ್ನ 21 ಸೇರದ ಪಾಯಸಡ್ದಾವರ ಮಲ್ತು ನಲ್ಕತ್ನ 700 ಶ್ಲೋಕಡ್ ಮಹಾತಾಯಿ ನಮ್ಮ ಕೊಂಡಾಡೊಂದು ಮಲ್ತು ನಲ್ಕತ್ನ ಚಂಡಿಕಾ ಮಹಾಯಾಗಡ್ದಾವರ ದೇವಿ ಸುಪ್ರೀತರಾವಂದು ದುಃಖಂ ಗಮಯತಿ ಇದು ದುರ್ಗಾ ಪಣ್ಣು ದುರ್ಗೆ ಪಣ್ಣಂದಾಂಡ ಏರು ಪ್ರತ್ಯೊರೆನ್ಲ ದುಃಖನ ದೂರ ಮಲ್ಪುನಾಲ್ ಏರಕೆಂಡ ದುರ್ಗೆ ಅಂದ ಅರ್ಥ ಅವನ ಅಂಜಿತ್ನ ಪ್ರತಿಯೊಂದು ಭಕ್ತರನಲ್ಲ ಮನಸ್ಸಿನ ಎಂಜಂಜಿನ ಮಾತ ದುಃಖ ದುಗುಡ ದುಮ್ಮಾನ ಎತ್ತಿನಂದಲ ಮಹಾತಾಯಿ ಅವನ ಮಾತ ನಂಗೆ ಪರಿಹಾರ ಮಲ್ತು ಕೊಡ್ದು ಇನಿ ತೂವಿನಲ್ಕತ್ನ ಈ ಚಂಡಿಕಾಯಾಗ ಏರು ಮಾತ ಭಕ್ತರ ವೀಕ್ಷಣೆ ಮಲ್ದರ ಸಮಸ್ತ ಭಕ್ತರಿಗ್ಲ ಅಂಚನೆ ಈ ಪ್ರತಿಷ್ಠಾ ವರ್ಧಂತಿ ಮಹೋತ್ಸವಗೆ ಏರು ಮಾತ ತನುಮನ ಧನ ಸಹಕಾರ ಕೊಡ್ತೀರ ಅಂಚಿತ್ತ ಮಾತ ಭಕ್ತರಿಗ್ಲ ಅಗಲಗಲ ಇಷ್ಟಾರ್ಥನ ಮಹಾತಾಯಿ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ತೊಂದು ಕ್ಷೇತ್ರ ಬೆಳಗದು ಅಂಜನೆ ಮನೆತನ ಬೆಳಗದು ಸಮಸ್ತ ಭಕ್ತ ಸಮೂಹ ಮಾತರಗ್ಲ ಪರಮ ಶ್ರೇಯಸ್ಸು ಪರಮ ಮಂಗಳಾಪದಲ್ಕ ಮಹಾತಾಯಿ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ಕೊಡುವ ಪಂದು ಚಂಡಿಕಾ ಮಹಾಯಾಗದ ಈ ಪೂರ್ಣಾಹುತಿದ ಪ್ರಸನ್ನ ಕಾರಡು ಮಾತಿರ್ಲ ಅನನ್ಯ ಭಕ್ತಿರದ ಅವರ ಒಗ್ಗಟ್ಟಿನ ಐಕ್ಯ ಮತ್ತಡು ಭಕ್ತಿಲ ಶ್ರದ್ಧೆಗಳ ಅಪ್ಪೆಡ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಲ್ತನ್ನು ಚಂಡಿಕಾ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿಯೇ ನಮಃ ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಗೋವಿಂದ ಅನ್ನಿ ಗೋವಿಂದ
ಬಂಡಿ ಗುಡ್ಲೆ ಇದು ಭಾರಿ ಬದ್ನಿತಿ ಪೂಜೆ ಪೂಜೆ ಎಂಜೆ ಪಡ ಕನ್ನಗ ಬೋಡಿ ಕಲಶ ಬರ್ತದೆ ಆಯ್ತು ಕಲಶ ಬಂದೊಂದು ಬರ್ರೆ ಉಂಡಿದೆ ವಾದ್ಯ
ओम ऊर्ध्वलिंगं च तत्पादं मग्नेत्रं भयंकरं पर्वतो मम देहाख्यं वन्देनं निरमद्वरं संत्राग्रावदनामणिकुण्डलाढ्यां बन्धूकपुष्पदत्रयां द्रवाणिवादां विजज्जने जगरणां ऋणवाचिरेहं रक्तेश्वरीं भजतशोलकपादात्तां ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೊಂಡ ವಿಶೇಷವಾದ ಮೂಜನೇ ವರ್ಷದ ವರ್ಧಂತ್ಯೋತ್ಸವನ ನಮ್ಮ ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಣೆ ಮಲ್ತಿರಂಜಿತನ ಸಂದರ್ಭಗಳು ದೇವರಿಗೆ ಅಲಂಕಾರ ಮಲ್ತದೆ ಪ್ರಸನ್ನ ಪೂಜೆ ಮಲ್ತಿ ನಡೆದವರೆಗೆ ಪರಿವಾರ ಶಕ್ತಿಗಳಿಗೆಲ್ಲ ಪೂಜೆ ಮಲ್ತಿ ನಡೆದವರೆಗೆ ಬರ್ಪಿರಂಚಿತ್ರ ಆಪತ್ತುಗಳು ತೊಂದರೆಗಳು ಭಯಗಳು ಇತ್ತರಂದ ಆ ಸಪಾರ್ಶದ ಬ್ರಹ್ಮಲಿಂಗೇಶ್ವರ ದೇವರ ದೂರೋಡೆ ಪರಿಹಾರ ಮಲ್ತೊಂದು ಬರ್ತದೆ ಮಾತೆರೆಗಳ ಕೈಕಾರಗ ಸುಖ ದೇಹ ತುಂಬ ಆರೋಗ್ಯ ಒಮ್ಮನಸ್ಸು ಒಗ್ಗಟ್ಟಿನ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ತೊಂದು ಬರ್ತದೆ ನಿತ್ಯ ನಿರಂತರವಾದ ಆ ಸಪಾರ್ಶದ ಬ್ರಹ್ಮಲಿಂಗೇಶ್ವರ ದೇವರನ್ನ ಸೇವನೆ ಮಲ್ಪನಂಚಿತ್ರ ಯೋಗ ಭಾಗ್ಯನ ಪೂರ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ತೊಂದು ಬರ್ತದೆ ಊರುಡು ಪರವರುಡು ಮತ ಮಲ್ಪನಂಚಿತ್ರ ವ್ಯವಹಾರಗಳ ಮಾತೆರೆಗಳ ಕೈಕಾರಗ ಸುಖ ದೇಹ ತುಂಬ ಆರೋಗ್ಯ ಅಂಜನೆ ಎಡ್ಡ ರೀತಿಯ ಸಂಪಾದನೆಯ ಪೂರ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ತೊಂದು ಬರ್ತದೆ ಈ ಜಾಗಡು ಬರ್ತದೆ ಆ ದೇವರನ್ನ ಸೇವನೆ ಮಲ್ಪನಂಚಿತ್ರ ಶಕ್ತಿನ ಭಕ್ತಿನ ಗೊರ್ದು ಪುರ್ರು ರಕ್ಷಣೆ ಮಲ್ತಿ ಕಾಪಾಡೋಡು ಪಂಡದು ನಾವು ಮಾತೆಲ್ಲ ಒಟ್ಟಿಗೂ ಸೇರೊಂದು ದೇವರ ಕೈ ಜೋಡಿಸಿ ಅದು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಲ್ತೊಳಗ सर्पोऽनन्ततदाजेडो कपिलो नागयेवड कार्कोटकच्छङ्गबाला भूधराट्टप्रकीर्तितः पन्नगाधिपतिर्देवो अनन्तो नागनामकः पाताळवासिने नित्यं नागराज नमोस्तुते सपार्षद ब्रह्मलिङ्गेश्वराय नमः प्रार्थनां समर्पयामि गोविन्दादि गोविन्द ताम्बूलं श्रीकरं भद्रं विष्णुं श्रीकरं शिवं यस्मादस्य प्रदानेन पश्यान्ति यत्समे पदं मनोत्पदं पुत्रपौत्रप्रकटं यस्मादस्य प्रदानेन अतः शान्तिं प्रयत्नदशान्तिं प्रयत्समे इदं स हिरण्य फलदानेन सत्कर्मतन्तु लक्ष्मीषण्ण ताम्बूलं श्रीकरं भद्रं विष्णुं श्रीकरं शिवं यस्मादस्य प्रदानेन पश्यान्ति प्रयत्समे हिरण्यगर्भगर्भस्थं हेमवेदं शिवावतोः अनन्तपुण्यफलदमशान्तिं प्रयत्समे ಇವತ್ತು ಲಕ್ಷ್ಮೀ ಶಣ್ಣೆ ತಾಂಬೂಲಂ ಶ್ರೀಕರಮೇ ಅನಂತ ಪುಣ್ಯಫಲಂ ಅತ ಶಾಂತಿ ರಘುರಾಮಣ್ಣ ಗಣೇಶಣ್ಣ ಸಂಕರಮ ಸಂಪೂರ್ಣ ಫಲಪ್ರಾಪ್ತಿ ಫಲಂ ಮನೋರಸತೆ ತಾಂಬೂಲಂ ಪ್ರಣಿಕೆ ಹಿರಣ್ಯಗರ್ಭಗರ್ಭಸ್ಯ ಹೇಮವೇದಂ ವಿಭಾವಸೋ ಅನಂತಪುಣ್ಯಫಲಮದಶಾಂತಿಂ ಪ್ರಯಚ್ಛಮೇ ಯಸ್ಮಾದಸ್ಯ ಪ್ರದಾನೇನ ದಶಾಂತಿಂ ಪ್ರಯಚ್ಛಮೇ ಹಿರಣ್ಯಗರ್ಭಗರ್ಭಸ್ಥಂ ಹೇಮವೇದಂ ವಿಭಾವಸೋ ಅನಂತಪುಣ್ಯಫಲಮದಶಾಂತಿಂ ಪ್ರಯಚ್ಛಮೇ ವಿಭಾವಸೋ ಅನಂತಪುಣ್ಯಫಲಮದಶಾಂತಿಂ ಪ್ರಯಚ್ಛಮೇ ಸಂತೋಷಣ್ಣ ಆಯುಷ್ಯ ತಂತ್ರ ಆಯುಷ್ಯ ತಂತ್ರ ಶ್ರೀನಿಧಿ ನೆಮ್ಮದಿ ಆರೋಗ್ಯ ಬರಲಿ ವರ್ತಮಾನೇ ಭಾರ್ಗವ ವಾಸರೆ
तावत्कालपर्यन्तं मया विद्यमानमुद्दिश्य आचार्येण कारयित सपरिवार ब्रह्मलिङ्गेश्वर स्वामिनः पूर्णानुग्रहं पूर्णप्रदायन्ते वर्धन्ति महोत्सवाङ्ग ब्रह्मलिङ्गेश्वर स्वामिनः भक्तकलासान्निध्याभिवृद्ध्यर्थे प्रधानवयाग वासुकी महानागराभिवृद्ध्यर्थे सर्वप्रायचित्रोपाश्लेषानक्षत्रियामक सर्पबलिदानपुरस्सरानवकप्रदानदानहोम चण्डिकायाग ब्राह्मणेभ्यः फलसामूलदान कारयिष्यमाण अन्नदानाख्येन कर्म माङ्गल्यमूर्ति श्री सपरिवार ब्रह्मलिङ्गेश्वर स्वामी चण्डिका दुर्गान्तर्यामि लक्ष्मी नृसिंह मधुवल्लभ श्री गोपालकृष्ण श्रीकृष्ण सर्वगुणसम्पूर्णः सर्वदोषविवर्जितः प्रीतयोपादं विष्णुर्मे मनमः
శ్రేష్ఠాయ నమ శ్రేష్ఠాయ నమో రుద్రాయ నమ కాలాయ నమ కలవికరణాయ నమ బలవికరణా నైవేద్యం నివేదయామి ఓం ప్రాణాయ స్వాహ అపానాయ స్వాహ వ్యానాయ స్వాహ ఉదానాయ స్వాహ సమానాయ స్వాహ దేవిభ్య స్వాహ ఓం హ్రీం జాం బ్రహ్మణే నమః అట్టవారం జపేత్వా सर्पादि अट्टकुलवासुके महानागराजाय नमो ओम नमो भगवते कामरूपिणे महाबलाय नागाधिपते अनन्ताय च अट्टवारं जपेत्वा ब्रह्मलिंगेश्वराय नमः मंत्रे पुष्पांजलिं नमः तस्माद्दिवदूरेवलभते ग्रहामर्पयामि नमरिक्तिमूढां करिष्ये काल्ये नमः महाकाल्ये नमः दूत्ये नमः यमदूत्ये नमः फणाये नमः उद्गारे नमः कालरात्रे नमः विद्यजिह्वाय नमः ओं नमो भगवते सकलगुणायामि ज्ञानं नमर्पयामि आवाहयामि आवाहनं नमर्पयामि आसनं नमर्पयामि स्वागतं नमर्पयामि पाद्योपाद्यं नमर्पयामि अर्घ्यं नमर्पयामि मुखे आचमनं नमर्पयामि मधुवर्कं नमर्पयामि पुनराचमनं स्थानं वस्त्रम् उपवेतमावरणान् नमर्पयामि गन्धान् नमर्पयामि अक्षतान् नमर्पयामि परिमलवस्त्रपुष्पाणि नमर्पयामि
समे कामान् कामकामाय समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो यातु दानानां ये वा वनस्पति गम्भ्रनो ये वा वटेषु जेरते तेभ्यः सर्पेभ्यो नमः सहस्रवक्त्रं द्विसहस्रयुक्तं विशङ्खनेत्रं कपिलां शुकाढ्यं विषायुधं प्रोज्ज्वलनं प्रवाहं तं नागराजं प्रणतोऽस्मि नित्यम् सर्पोऽनन्ततदाशेषो कपिलो नागयेवद कार्कोटकशृङ्गपाला भूधराक्षप्रकीर्तितः पन्नगाधिपतिर्देवो अनन्तो नागनामकः पातालवासिने तुभ्यं नागराज नमोऽस्तु ते वासुकी महानागराज
Thank you.
ಪೂರ ವೇದ ನಿರ್ಮಾಣ ಪರಿಹಾರ ಅಂತ ಕೊಟ್ಟು ಇಷ್ಟಾರ್ಥ ಅನುಗ್ರಹ ಸಾಹಿತ್ಯದಲ್ಲಿ ಮಹತ್ವವಾದಂಥ ಜವಾಬ್ದಾರಿಗಳುಂಟು. ಈ ಜಾಗದಲ್ಲಿ ಬಂದು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿದಂಥ ಭಕ್ತರಿಗೆ ಅನುಗ್ರಹ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ. ಇದನ್ನೆಲ್ಲ ಈ ಮಣ್ಣಿನಲ್ಲಿ ನಾನು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿ ಈ ಮಣ್ಣಿನ ಪುಣ್ಯವನ್ನು ಅನುಭವಿಸುವಂಥ ನಿನ್ನ ಮನೆತನಕ್ಕೂ ಸಂಸಾರಕ್ಕೂ ಸಾಗುವಂತೆ ಕೊಟ್ಟು ಅನುಕೂಲ ಮಾಡಿ ನಡೆಸಿಕೊಟ್ಟು ಪ್ರಶಾಂತ್ ಭಟ್ ನೆಲ್ಲಿಗೆ ಗ್ರಾಮ ಪ್ರಮುಖರಿದ್ದಾರಾ? ಅಭಿವೃದ್ಧಿಯ ಸಂಕಲ್ಪ ಏನು ಸಮಸ್ತರು ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಅದನ್ನು ಪೂರ್ಣಪಡಿಸಿ ಆ ಮಣ್ಣಿನ ಭಾಗದಲ್ಲಿಯೂ ನನ್ನ ಸಾಹಿತ್ಯದ ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿಯಾಗಿದೆ. ವಿಶೇಷವಾದಂಥ ಬ್ರಹ್ಮ ಸಾಹಿತ್ಯ ಭಾಗದಲ್ಲಿಯೂ ಮುಂದಿನ ಸೇವಾದಿಗಳನ್ನು ಮಾಡುವಂಥ ಒಂದು ಯೋಗ ಆ ಪರಂಪರೆ ಮಣ್ಣಿಗೆ ಸಾಹಿತ್ಯ ಒದಗಿಸಿಕೊಟ್ಟವು. ಅಭಿವೃದ್ಧಿಯ ಕಾರ್ಯದ ಸಂಕಲ್ಪಗಳೇನು ಉಂಟವು ಅದೆಲ್ಲ ಶೀಘ್ರ ಪೂರ್ಣ ಆಗುವಂತೆ ನಾನು ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಿದ್ದೇನೆ, ನಡೆಸಿಕೊಡ್ತೇನೆ.
ಆಗುವಂಥ ಸೇವೆ. ಇದಕ್ಕೆ ವಿಶೇಷವಾದಂಥ ದ್ರವ್ಯ ತಂದು ಅರ್ಪಿಸಿದ್ದು ಕೊಟ್ಟ ದ್ರವ್ಯಕ್ಕೆ ಒಂದಕ್ಕೆ ದಶಮಾರು ಅನುಗ್ರಹ ಸಂಪತ್ತನ್ನು ಎಲ್ಲ ಕರ್ಮಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಸಂಸಾರದಲ್ಲಿ ನಾನು ಕೊಟ್ಟು ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಿ ನಡೆಸಿಕೊಡ್ತೇನೆ.